हेलो दोस्तों, कैसन बनी जा। उम्मीद बा कि सब ठीक बा। आज मौसम बहुत अच्छा बा। काल बारिश भई रहे नो, एकरा वजह से मौसम बहुत अच्छा बा। हवा भी चलता और है देखी जा पपीता रोपले बनी, फरलो बा। रोकी जा, देखी जा कितना सुंदर पपीता फरल बा और हेकरों में फूल धैले बा। इतना बड़ा बड़ा हो गइल बा और अपना दुआरी पे तुलसी जी लगैले बनी। देखी जा कितना सुंदर। है देखी जा सब्जी रोपले बनी और सब्जी हमार फरल भी बा। बैगन है और वहाँ पे बोदी बा। सब सब्जी में रोप देले बनी खाए खातिर अच्छा लगेला हरा भरा सब। ई सेम है। हमरो वीडियो के सपोर्ट करम जा, लाइक कमेंट जरूर करब जा। तनी आगे बढ़ाई जा हमरो वीडियो के, ठीक बा। तबे नु हमरो मन लगी वीडियो बनावे में कि हाँ और वीडियो हम बनाई। देखी जा का है आ हाँ ये हमार घर के रास्ता है, अभी रोड नहीं के बनल अब बनी जाई।